अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। क्या नाम है आपका? सीख है राजा। मोबाइल नंबर 76 32 87 04 85। पहिले सहिल जब गईनी हम गावना। अच्छा, पहिले सहिल जब गईनी हम गावना, साजे पिछवनी पलंग पर बिछावना। चुमन देनी तो दिन भर रुसले, चढ़ के पलंग पहरे लहंगा में घुसले। सखी मिल गईल बा हमारा भातर छिनारा, सखी मिल गईल बा हमारा भातर छिनारा, सखी मिल गईल बा हमारा भातर छिनारा। चंदन डीजे हमारा मोबाइल नंबर 76 32 87 04 85। डीजे मिक्सिंग सीखने के लिए संपर्क करें। सुते देवेला चुमा जब सखी हो मेले बेला, हरे सखी साया सारी चोली खोल के मोबिल से मोर चीज भेवेला। रात भर ना सुते देवेला चुमा जब सखी हो मेले बेला, साया सारी चोली खोल के मोबिल से मोर चीज भेवेला। हम करिया ही माई जब देवे निहुराई, हम करिया ही माई जब देवे निहुराई। रे सखी मारे पलंग के किनारा भातर छिनारा, रे सखी मिल गईल बा हमारा भातर छिनारा, सखी मिल गईल बा हमारा भातर छिनारा। चंदन डीजे मोबाइल नंबर 7632870485। डीजे मिक्सिंग सीखने के लिए संपर्क करें। जय राइटर थारू हरम दबावेला, माना जब हम करिल चारी धके चोली चबावेला। धरे बंधन जय राइटर थारू हरम दबावेला, माना जब हम कहरी विवेक चोली धके चबावेला। अनिल फिरो हो जब देवे ओवरलोड, गौतम फिरो हो जब देवे ओवरलोड। रात भूखे चाहे दिनारा भातर छिनारा, सखी मिल गईल बा हमारा भातर छिनारा, सखी मिल गईल बा हमारा भातर छिनारा। पहिले सहिल जब गईनी हम गावना, साजे पिछवनी पलंग पर बिछावना। चुमन देनी तो दिन भर रुसले, चढ़ के पलंग पहरे लहंगा में घुसले। सखी मिल गईल बा हमारा भातर छिनारा, सखी मिल गईल बा हमारा भातर छिनारा, सखी मिल गईल बा हमारा भातर छिनारा। डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए